है कैसे होना चाहिए, नित्य जीवन कैसे होना चाहिए, तब तो उकर घर कोई अच्छा से चीज माने प्रवेश होही। ते अच्छा रबे, तोर फाउंडेशन अच्छा रही, तोर नींव अच्छा रही, तोर संस्कार अच्छा रही, त तोर घर में एक सुंदर बालक पैदा होही। लेकिन धन्य है वो बालक जब पैदा होइस ना, आज तक ले 9 महीना 13 दिन के बाद में प्रसव में माता मन के दर्द शुरू हो जाथे। लेकिन ये कैसे अद्भुत बालक होइस उकर घर, 1 साल 12 महीना में एक बालक पैदा होइस। 1 साल। देखो, एक बालक जो जन्म लीस ना, 12 महीना में एक झन लइका पैदा होइस, अउ वो भी लइका जब पैदा होइस ना, तो पैदा होते ही आधा घंटा में उठ के बैठ के राम कहना शुरू कर दिस। कम बड़े बात हे, लेवल। अभी ओसने हो जाए तब दाई ह छोड़ के भगा दिही। ये लइका ये कहीं आय दाई कहिके, आय ना भाई, आधा घंटा में उठ के बैठ के राम बोले। दुनिया के लइका रोए, आज भी है, संसार में है। कबीर साहब तो बहुत अच्छा लिखे, कबीरा जब हम पैदा हुए, जग हंसे हम रोए। है ना? संसार में मनुष्य जब भी जन्म लेथे, कोई भी मनुष्य तो रोते हुए जन्म लेथे, एक मनुष्य ही है जो रोते जन्म लेथे। लेकिन धन्य है वो तुलसी ला, जन्म लीस तो राम बोलते हुए जन्म लीस, अउ हंसिस तो ओकर अंदर में ओकर 32 दांत रहिस ओकर मुंह में। कम बड़े बात हे, 32 दांत, पुर। उठ के राम भी बोल दिस, ओकर मुंह में 32 दांत रहिस हे, सब समझ गए कि पूर्ण मूल है। जिनके जीवन में मूलतः सब कुछ आ जाए, दांत भी आ जाए, मने स्वर में राम भी आ जाए, तो बालक ला अद्भुत मानबे नहीं। कमती बड़े बात हे।